भाई जिमा चलो आज बुली मैं टाकानी हाट के बुली जिमा भाई चलो केनरा का रेट अच्छे देखमा आज पनीपरिया रेट तो भाई पहुंचे आसन हमें मेटाकानी हाट कौन जे हाँ के हाय कर दो ना এটা আমার মেটাগানি হাট ভাই দেখো কেতে हो 40 টাকা 40 টাকা কেজি এত সস্তা কেনটা এটা সস্তা আমার মেটাগানি হাট হ্যাঁ জন্মা পিতলা সামান বিক্রি হয়েছে টমেটো কত দিয়ে কত মিঠাটা মিঠাটা ভালো আছে না जन्मा नहीं चलो सब रेडी भाई रील्स चलीजिए भाई